अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुह व नुमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व नशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमा खलक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून अन इब्न मसऊद रज़ियल्लाहु अन्हुमा अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़ाल ला तज़ालु क़दमा इब्न आदम यौमल क़ियामह हत्ता युसअल अन ख़म्सिन अन उम्रिन फ़ीमा अबलाहु व अन शबाबिही फ़ीमा अफ़नाहु व अन मालिही मिन ऐन इक्तसब व फ़ीमा अनफ़क़ व माज़ा अमिल फ़ीमा अलिम। सब साथी दिल जी मोहब्बत सां दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबील उम्मीय व आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। मुबारक हुजे अवां खे जो अॼु हिन दीनी इदारे जी तरफ़ां नवनिहाल बचड़नि क़ुरान शरीफ़ खे पंहिंजे सीने में महफ़ूज़ रखियो ऐं नियाणियुनि हदीस पाक जे उन अनवारात सां पंहिंजे सीननि खे मुनवर कयो। रब जे दर दुआ आहे त रब करीम मुसलमाननि जे बचड़नि ऐं नियाणियुनि खे हमेशह पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तालीम सां मुनवर ऐं रोशन फरमाए। दुनिया जी हिन ज़मीन जे मथां अल्लाह साईं बैतुल्लाह शरीफ़ खे बणायो। बैतुल्लाह जो बुनियाद मके पाक में आहे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत बासादत उहा बि मके पाक में थी। क़ुरान पाक बि मके पाक में नाज़िल थियो। उहो इलाक़ो जेको जाबलू हो, उहो इलाक़ो जेको वादिन ज़ी गैर ज़ी ज़रैन हो, जाते का आबादी न हुई। अल्लाह साईं अहिड़े इलाक़े अहिड़े उन शहर खे छो इंतिखाब फरमायो? उन खां वधीक दुनिया जा सुठा शहर हुया। शाम ज़रख़ेज़ इलाक़ो हो, ताइफ़ सुठा बाग़ात जो इलाक़ो हो, लेकिन बजाए उन जे हिकिड़ी जाबलू इलाक़ो ज़मीन, न पाणीअ जी सहूलत, न बाग़ात जी सहूलत, न ज़रात बिज़नेस जी सहूलत। अहिड़े इलाक़े खे अल्लाह साईं बैतुल्लाह सां नवाज़ियो। अहिड़े इलाक़े खे रब साईं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत बासाद सां नवाज़ियो। अहिड़े शहर खे रब क़ुरान पाक जे वहय जो मरकज़ अची बणायो आहे।
जेकॾहिं इंसान मथां बीही करे दुनिया जे इन ये ख़िते जी जेकॾहिं तस्वीर कढंदो त मके पाक जी तस्वीर दुनिया जे धरतीअ ते ईअं आहे जीअं इंसान जे जिस्म में दिलि जी तस्वीर आहे। अवां दुनिया जा इंसान मुसलमान या गैर मुस्लिम, इंसान दुनिया जी धरतीअ ते तॾहिं ज़िंदह आबाद हूंदो आहे जॾहिं उन जी दिलि जी हरकत धड़कन सही हुजे। जेकॾहिं दिलि जी हरकत रुकिजी वई त दुनिया चवंदी आहे त हुनखे दिलि जो अटैक थी पियो, दिलि जो उनखे हादसो लाहिक़ थी पियो, तंहिंजे करे इंसान दुनिया मां हलियो वियो, दिलि जो दौरो थी पियो। माना दुनिया जी ज़िंदगीअ में इंसान जी हयाती उहा दिलि जी आबादी ऐं दिलि जी हरकत सां आहे। जेकॾहिं दिलि जी हरकत रुकिजी वई त इंसान बेकार थी वेंदो। जीअं ज़ाहिरी तरह सां इंसान जी हयाती दुनिया जी दिलि सां आहे, तीअं बातिनी तरह सां इंसान जे आमाल जो सॼो दारो मदार दिलि जे उन ईमान अमल सालिह ऐं इख़लास जे मथां आहे। पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अला फिल जसद मुज़ग़ह इज़ा सलुहत सलुहल जसद कुल्लु इज़ा फसदत फसदल जसद कुल्लु अला वहियल क़ल्ब। इंसान जे जिस्म में जेकॾहिं दिलि उन जी सही आहे, अल्लाह जो उन में नालो आहे, कलमे पाक जा अनवारात आहिनि, तक़वा ऐं रब जो ख़ौफ़ आहे, सब्र बर्दाश्त ईसार हमदर्दी, इहे दिलि जूं ख़ूबियूं आहिनि, दिलि जूं इबादतूं आहिनि, त पोइ इंसान जो ज़ाहिरी जिस्म बि इबादतुनि सां मुनवर ऐं रोशन आहे। जेकॾहिं इंसान जी दिलि उहा बातिनी इबादतुनि खां महरूम आहे, सुन्नत नबवी चयो वेंदो आहे, अहादीस नबवी चयो वेंदो आहे। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं सीरत दुनिया में उहो इंसान कीअं सम्झे। ये नौजवान इंसान, ही नौजवान मुसलमान जो नसुल जेको रब जे सजदे, रब जे ज़ाहिर मुसलमान जेको पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां अक़ीदत ऐं निस्बत रखे थो, लेकिन उन जे 5 फुटनि जे ढांचे ऐं जिस्म जे मथां नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं सीरत न आहे, इहो इंसान कीअं सम्झे त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत छा आहे। दुनिया जा इंसान अव्हां पंहिंजे जिस्म जे मथां सुठो कपिड़ो पाईंदा हो, उन गुस्ल जे लाइ अव्हां सुठो तोलियो इस्तेमालु कंदव, बाज़ार मां सुठो साबुण इस्तेमालु कंदव, मथे जे वारनि जे लाइ औरत सुठो लोशन वठंदी। दुनिया जा इंसान सुठे में सुठी शइ जे पोयां तलाश में हूंदा हो। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत मुबारक ऐं सुन्नत दुनिया में ईअं आहे जीअं रब दुनिया में जवाहिरात मां हीरे खे बणायो आहे। हीरो तमामु जौहरनि में अहिड़ी हिकिड़ी क़ीमती ऐं नायाब शइ आहे, रब साईं उन में उहो हुस्न ऐं ख़ूबी रखी आहे जेका दुनिया जे आम शइ में उहो हुस्न ऐं ख़ूबी न आहे। जेकॾहिं को इंसान हीरे खे रखी करे छहनी तरफ़नि खां ॾिसंदो, ओलह जे तरफ़ खां हीरे ते नज़र कयईं त उन में हुस्न ऐं ख़ूबी ॾिसण में आयो, ओभर जे तरफ़ खां ॾिठईं त उन में हुस्न ऐं ख़ूबी ॾिसण में आयो, ॾखिण ऐं उतर जे तरफ़ खां ॾिठईं त हुस्न ऐं ख़ूबी ॾिसण में आयो, मथां या हेठां नज़र कयईं त उन में हुस्न ऐं ख़ूबी ॾिसण में आयो। कंहिं बि तरफ़ खां हीरे में इंसान नुक़्स ऐं ऐब न कढी सघंदो आहे। तव्हां असां इंसान आहियूं, साम्हूं अव्हां जे वेठा आहियूं त चहिरो ॾिसण में अचे थो, लेकिन पुठी ॾेई करे अव्हां खे तकीर कबी त अव्हां ॿुधण जे क़ाबिल न थींदो।
त दुनिया जी हर शइ खे इंसान ॾिसंदो आहे, हर शइ में हुस्न चइनी तरफ़नि खां न हूंदो आहे। अल्लाह साईं मख़लूक मज़ा तख़लीक़ मज़ा हीरे खे इन अंदाज़ सां बणायो जो जंहिं बि तरफ़ खां इंसान ॾिसंदो त उन हीरे में हुस्न ई हुस्न ख़ूबी ख़ूबी आहे। जीअं रब हीरे खे हर तरफ़ खां हुस्न ऐं ख़ूबी वारो बणायो, तीअं महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत मुबारक ज़िंदगी मुबारक रब दुनिया में हीरे वांगुरु बणाई आहे। जेकॾहिं कोई इंसान नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बचपन खे ॾिसंदो त अल्लाह जे नबीअ जी बचपन जी ॿाराइप जी ज़िंदगी हीरे वांगुरु, जेकॾहिं कोई इंसान हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शबाब जवानी ॾिसंदो त पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जवानी हीरे वांगुरु, जेकॾहिं कोई इंसान पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे निमाज़ खे ॾिसंदो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी निमाज़ हीरे वांगुरु, जेकॾहिं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़ुरान जे तिलावत जो अंदाज़ ॾिसिजे त क़ुरान जे तिलावत हीरे वांगुरु, जेकॾहिं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िक्र ऐं तस्बीह खे ॾिसिजे त पैगम्बर जो ज़िक्र ऐं तस्बीह हीरे वांगुरु, जेकॾहिं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबा सां वेहणु उहो बि हीरे वांगुरु, जेकॾहिं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने जी बाज़ार में हलनि त नबीअ जो घुमणु हीरे वांगुरु, जेकॾहिं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुश्मननि सां मिलनि त मके जे इंसाननि सां मिलणु हीरे वांगुरु, जेकॾहिं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ग़ज़वात ऐं जिहाद खे ॾिसिजे त नबीअ जो ग़ज़वात ऐं जिहाद हीरे वांगुरु, जेकॾहिं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अज़दवा जी ज़िंदगी घरेलू ज़िंदगी ॾिसिजे त उहा अज़दवा जी ज़िंदगी बि हीरे वांगुरु। ही उहो अल्लाह जो रसूल आहे जंहिंजी रब ज़िंदगी मुबारक विलादत खां वफ़ात ताईं रब हीरे वांगुरु कमाल ऐं ख़ूबियुनि वांगुरु बणाई आहे। जेकॾहिं को नौजवान पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़े ते जवानी बणाईंदो त उहो जवान हीरे वांगुरु बणिजी वेंदो। जेकॾहिं को पोढ़ो पंहिंजी ज़िंदगी महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़े ते अपनाईंदो त उन जी पोढ़प जी ज़िंदगी हीरे वांगुरु बणिजी वेंदी। जेकॾहिं को अमीर ऐं ख़ुशहाल पंहिंजी ज़िंदगी महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत ऐं सीरत ते बणाईंदो त अमीरनि में हीरे वांगुरु बणिजी वेंदो। जेकॾहिं को ग़रीब ऐं मिसकीन पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं सीरत खे अपनाईंदो त ग़रीबनि में हीरनि वांगुरु बणिजी वेंदो। हज़रत अबा बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु नबीअ जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायो त पोढ़नि में हीरे वांगुरु बणिजी वियो। हज़रत अली रज़ियल्लाहु अन्हु ॿारनि में जॾहिं नबीअ जी सुन्नत खे अपनायईं त ॿारनि में हीरे वांगुरु बणिजी वियो। अम्मा ख़दीजतुल कुबरा रज़ियल्लाहु अन्हा आहे त औरत ज़ात मज़ा जॾहिं नबीअ जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायईं त औरतुनि में हीरे वांगुरु बणिजी वई। बीबी सुमैया रज़ियल्लाहु अन्हा आहे त ग़ुलाम ऐं बानी, लेकिन नबीअ जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायईं त हीरे वांगुरु बणिजी वई। अम्मा आयशा तय्यबा ताहिरा रज़ियल्लाहु अन्हा आहे त हज़रत सिद्दीक़ जी न्याणी, लेकिन नबीअ जे सुन्नत ऐं तरीक़त खे अपनायईं त आयशा औरतुनि में हीरे वांगुरु बणिजी वई आहे। त दुनिया जा इंसान 1,24,000 कमोबेश सहाबी जन पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायो त सहाबी दुनिया में हीरे वांगुरु बणिजी विया। दुनिया में इंसान पियो तारीफ़ करे, इहो कमाल न आहे, लेकिन ही उहे इंसान हीरा आहिनि जंहिंजी तारीफ़ रब क़ुरान शरीफ़ जे अंदरि क़ुरान जी आयत खे नाज़िल करे पियो बणाए। त सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन हुया त दुनिया में आम इंसान हुया, त अरब जा बदवी इंसान हुया, त जेके पहिरियां जहालत ऐं बेदीनी जे रसूमात में जन कलमे ऐं ईमान खां बाद पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायो आहे त उहे सहाबी दुनिया में हीरे जी ज़िंदगी वांगुरु बणिजी विया। हज़रत बिलाल रज़ियल्लाहु अन्हु हबश जो रहाकू आहे। कंहिं सांवरे ऐं उन्हीअ सादे इंसान सां को बि इंसान उनसो ऐं मुहबत रखंदो न आहे, लेकिन लखा मुसलमाननि जे बचनि ऐं नौजवाननि जा नाला हज़रत बिलाल जे निस्बत जे करे बिलाल पिया रखजनि, जेको रंग जो सांवरो हो लेकिन नबीअ जी सुन्नत ऐं सीरत हुई त बिलाल जी ज़िंदगी हीरे वांगुरु बणिजी वई। हज़रत सुहैब रज़ियल्लाहु अन्हु आयो त रूम खां नबीअ जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायईं त
त सुहैब दुनिया में हीरे वांगुर बणिजियो। हज़रत सलमान रज़ी अल्लाह अन्हु आयो त फारस जे इलाके खां नबीअ जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायई त सलमान हीरे वांगुर बणिजियो। हज़रत अबूज़र ग़िफ़ारी रज़ी अल्लाह अन्हु आयो त ग़िफ़ारी कबीले खां नबीअ जे सुन्नत ऐं सीरत अपनायई त उहो हीरे वांगुर बणिजियो। लेकिन ताबईन में जेकर इमाम हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह नबीअ जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायो त उहो हीरे वांगुर बणिजियो। सईद बिन मुसय्यब रहमतुल्लाह अलैह हीरे वांगुर बणिजियो। हज़रत अब्दुल्लाह बिन मुबारक रहमतुल्लाह अलैह हीरे वांगुर बणिजियो। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह ज़िंदगी हीरे वांगुर बणिजी वई। हज़रत इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह नबीअ जे सुन्नत ऐं सीरत जे करे ज़िंदगी हीरे वांगुर बणिजी वई। तुंहिंजा मुंहिंजा मशाइख़ ऐं मुशरद, तुंहिंजा मुंहिंजा मशाइख़ ऐं मुर्शिद हज़रत पीर ॻोठ हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी ज़िंदगी ऐं तरीक़त पैगंबर जे सुन्नत ऐं सीरत ते बणायई त उहो रोज़े धणी हीरे वांगुर बणिजियो। हज़रत भरचूंडवी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी ज़िंदगी ऐं सीरत पैगंबर जे सुन्नत ऐं तरीक़त ते अपनायई त भरचूंडवी हीरो बणिजियो। हज़रत अमरोटवी रहमतुल्लाह अलैह जॾहिं पंहिंजी ज़िंदगी नबीअ जे सुन्नत ऐं सीरत ते बणाए थो त दुनिया में हीरे वांगुर बणिजी थो वञे। हज़रत हालिजवी रहमतुल्लाह अलैह जे पंहिंजी ज़िंदगी नबीअ जे सुन्नत ऐं सीरत ते बणाए थो त हीरे वांगुर बणिजी वञे थो। जे मशाइख़ ऐं मुर्शिदनि खे ॾिसंदे त नबीअ जे सुन्नत ऐं सीरत खे अपनायूं त हीरे वांगुर बणिजी आहे। जेकॾहिं शहीदनि में ईंदे त अल्लामा शहीद ख़ालिद महमूद रहमतुल्लाह अलैह जंहिं पंहिंजी ज़िंदगी नबीअ जे सुन्नत ऐं सीरत ते बणायई त दुनिया में उहो शहीदनि में हीरे वांगुर बणिजी वियो। त दुनिया जा इंसान नबीअ जी सुन्नत उहा आहे जेका इंसान खे हीरे वांगुर बणाए पई। लेकिन दुनिया जे उन दुनियादारनि में हीरे जी अहमियत उहा आहे, हे उहे रब जा प्यारा नेक सालिया हीरा आहिनि जंहिंजी दुनिया खां वधीक क़द्र क़ीमत रब ज़ुल जलाल वटि आहे। त इन जे करे अल्लाह करीम तोखे मूंखे इन हीअ पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं सीरत सां अक़ीदत ऐं निस्बत अता फरमाए त अर्ज़ु पियो कयुमि त पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं सीरत इहा दुनिया जे अंदरि इंसान हीरो बणिजी वेंदो, पर क़ब्र ऐं आख़िरत में बि रब उन्हीअ खे हीरो बणाए छॾींदो। दुनिया जा इंसानो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंसान खे ॿिनि शयुनि खां आगाह कयो त हिकु रब जी इबादत ऐं नेकी आहे, ॿियो गुनाह ऐं मासियत आहे। ॿियो गुनाह ऐं मासियत आहे। दुनिया जे अंदरि ॿ हिकिड़ा मुआशिरा आहिनि, हिकु पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं सीरत जो मुआशिरो क़ुरान ऐं हदीस सां निस्बत, इहो इंसान खे इबादत ऐं नेकीअ जे तरफ़ रग़बत पियो ॾे। ॿियो दुनिया जो हिकिड़ो मुआशिरो यूरोप जो, जेके बेदीन इंसान जन वटि न नबीअ जी अहमियत, न क़ुरान जी अहमियत, न रब जो सजदो ऐं निमाज़, न तिलावत, इहे इंसान खे गुनाह ऐं मासियत जे तरफ़ दावत पिया ॾियनि। त इंसान आम कीअं सम्झे त गुनाह छा आहे, नेकी छा आहे। दुनिया जा इंसान जीअं दुनिया जे इंसान जे ज़रूरियात जे लाइ अवां दुनिया में बाहि ॿारींदा हो, उन बाहि में ॿ शयूं आहिनि। दुनिया जी बाहि में हिकु उन में हरारत ऐं गरमाइश आहे, ॿियो उन में उलुव ऐं चोटी ऐं बुलंदी आहे। जॾहिं बाहि ॿारबी आहे, माचिस जी तीली हई थिए, कंहिं काठीअ खे उहा बाहि लॻी त इंसान उन जे वेझो न ईंदो आहे। उन बाहि जे अंदरि हरारत ऐं गरमाइश हूंदी आहे। ॿियो जॾहिं बाहि ॿरंदी आहे, अवां पीर ॻोठ जे उहे बाशिंदा इंसान हो, जॾहिं उन गैस जे चुल्हे मंझां बाहि निकिरंदी आहे त जॾहिं तीली हणंदा हो त सभ खां पहिरियां बाहि जल्दी चोटी कंदी आहे। इहा दुनिया जी बाहि जी कैफ़ियत आहे। जहन्नम जी बाहि जी इहा कैफ़ियत न हूंदी जेका यकदम चोटी करे, बल्कि दुनिया जी बाहि खे अल्लाह से इन अंदाज़ सां बणायो। हाणे जॾहिं दुनिया जी बाहि में ॿ शयूं हुयूं, हिकु उन में हरारत ऐं गरमाइश हुई, ॿियो उन में चोटी ऐं बुलंदी हुई। अल्लाह से क़ुरान में फरमायो, शैतान खे रब सां हुकुम कयो त हज़रत आदम खे सजदो कर, त शैतान छा चयो हो, ख़लक़तनी मिन नारिन व ख़लक़तहु मिन तीन, तूं मूंखे बाहि मां पैदा कयो, हज़रत आदम खे मिटीअ मां पैदा कयो। तंहिंजे करे मां जॾहिं बाहि जी तख़लीक़ आहियां त
त मां उन हज़रत आदम खे सजदो न कंदुमि। त गुनाह बाहि जे मिसाल आहे। गुनाह हिकिड़ी बाहि आहे, उहा मासियत, उहो गुनाह जंहिंखां अल्लाह ऐं रसूल इंसान खे रोकियो आहे त तूं गुनाह जे वेझो न वञ, तूं बुराईअ जे वेझो न वञ, तूं रब जे नाफ़रमानीअ जे वेझो न वञ। त इहो गुनाह बाहि जे मिसाल आहे। त बाहि जे अंदरि हरारत ऐं गरमाइश आहे। जॾहिं इंसान गुनाह कंदो आहे, पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इन शैतान यजरी फिल इंसान का मजरे दम। जॾहिं इंसान गुनाह जो अमल कंदो आहे त शैतान इंसान जे जिस्म में रत वांगुरु दौरो कंदो आहे। इहो शैतान जी उहा हरारत इंसान जे जिस्म जे उज़वनि जे मथां अची वेंदी आहे। त इन जे करे उन इंसान खे गुनाह जी कशिश थींदी, उन इंसान खे गुनाह जे करे गफ़लत थींदी। ॿियो उन गुनाह जे करे हिन इंसान में बाहि वांगुरु बुलंदी ऐं चोटी थींदी। यानी इहो उन इहा बाहि जे अंदरि तकबर ऐं वॾाई आहे। इंसान जॾहिं गुनाह कंदो, जॾहिं रब जी नाफ़रमानी कंदो, जॾहिं उन गुनाहनि जे वेझो थींदो त गुनाहनि जे करे इंसान में तकबर ऐं वॾाई ईंदी। शैतान खे जॾहिं रब जो हुकुम थियो त तूं हज़रत आदम खे सजदो कर, त शैतान छा एतिराज़ कयो हो, ख़लक़ तनी मिन नारिन, तूं मूंखे बाहि मां पैदा कयो। त बाहि जे अंदरि वॾाई ऐं उलूव ऐं बुलंदी आहे। तंहिंजे करे शैतान में बि उहा तकबर जी ख़सलत आई। आलिमनि सगोरनि फरमायो त गुनाह बि हिकिड़ो बाहि जे मिसाल आहे। तंहिंजे करे रब ऐं रसूल हिन इंसान खे गुनाह खां रोकियो आहे। अल्लाह से क़ुरान पाक जे अंदरि फरमायो, अल्लज़ीन याकुलून अमवालल यतामा ज़ुल्मन इन्नमा याकुलून फी बुतूनिहिम नारा। जेके इंसान ज़ुल्म ऐं नाहक तरीक़े सां यतीमनि जो माल ऐं पैसो खाइनि था, इहे माल ऐं पैसो नथा खाइनि, याकुलून फी बुतूनिहिम नारा, ॼण पंहिंजे पेट में बाहि था भरनि। हालांकि हुननि त माल खाधो आहे। कंहिं यतीम जी मेह ते हुन कब्ज़ो कयो, कंहिं यतीम जे बाग़ ते हुन कब्ज़ो कयो, कंहिं यतीम जी खजीअ ते हुन कब्ज़ो कयो, कंहिं यतीम जे पैसे ते हुन कब्ज़ो कयो। उन पैसे मां इंसान माल को जेको आहे खाधे पीते जी शइ वठी ईंदो, को अनाज वठी ईंदो। हीअ त इंसान कणक जो दाणो थो खाए, हीअ इंसान त अंब जो मेवो पियो खाए, हीअ इंसान त खारक जो दाणो पियो खाए। लेकिन रब तो फरमाए न, जॾहिं ही ज़ुल्म ऐं नाहक तरीक़े सां हिन खाधो त इन खे अनाज न चइबो, ॼण पंहिंजे पेट में इंसान बाहि जा ढांढा पियो विझे। त रब असांजे क़ुरान पाक जे अंदरि गुनाह खे बाहि चयो आहे। त हाणे उहो इंसान जॾहिं यतीम जे हक़ खे नाजाइज़ ऐं ज़ुल्म सां खाए पियो त रब तो फरमाए ॼण पंहिंजे पेट में बाहि पियो भरे। त मक़सदु इहो थियो त गुनाह जॾहिं इंसान कंदो आहे त गुनाह जे करे इंसान जे मथां शैतान जो तसल्लुत थींदो आहे। पोइ शैतान इंसान खे उन तकबर ऐं वॾाई ऐं गुरूर जे तरफ़ आणींदो आहे। हाणे जॾहिं गुनाह बाहि जे मिसल थियो त बाहि जो ज़िद त पाणी आहे। जेकॾहिं कंहिं घर खे बाहि लॻंदी, कंहिं कपिड़े खे बाहि लॻी पई, कंहिं झुगे खे बाहि लॻंदी, त बाहि कंहिंसां विसामबी आहे? पाणीअ सां। जल्दी मथो पाणी हारिजे। त हाणे बाहि जो ज़िद पाणी अची थियो त जॾहिं गुनाह थियो बाहि वांगुरु, त पोइ इन गुनाह खे ख़तमु कीअं कजे? उन गुनाह जॾहिं बाहि वांगुरु थियो, अल्लाह से बाहि जे लाइ पाणीअ खे बणायो, तीअं हिन इंसान जे अंदरि जॾहिं गुनाह जो असरु बाहि वारो हो त उन जे लाइ पाणी रब अर्श खां रहमत जो, रब जो सजदो, क़ुरान जी तिलावत, रब जो ज़िक्र, नबीअ जे सुन्नत ऐं सीरत, इहो उन गुनाह जे बाहि जे लाइ रब रहमत जो पाणी रखियो आहे। रब रहमत जो पाणी रखियो आहे। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अल मोमिन इज़ा अज़नब कानत लहू नुक़ततन सौदा अला क़ल्बिही। इंसान जॾहिं गुनाह कंदो आहे त गुनाह जो असरु हुन जी दिलि ते थींदो आहे। फ़इन ताब वस्तग़फर सोकिल क़ल्बुहु, जॾहिं तौबह इस्तग़फ़ार कंदो आहे त दिलि तां उहो गुनाह वारो दाग़ लही वेंदो आहे। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा खे फरमायो, इन हाज़िहिल क़ुलूब तस्दउ कमा यस्दउल माउ बिल हदीद कील वमा जलाउहा काल तिलावतुल क़ुरान व ज़िक्रुल मौत। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मुंहिंजा सहाबियो, जीअं लोह खे ज़ंग ऐं कटु लॻंदी आहे,
इंसान जे दिल ते भी ज़ंग ऐं कटु लगंदी आहे। सहाबा अर्ज़ु कयो साईं पोइ दिल खे साफ़ कीअं कजे? फरमायो तिलावतुल क़ुरान, तव्हां क़ुरान शरीफ़ खे पढ़ंदा कयो त क़ुरान पाक जे पढ़ण सां रब जे रहमत जो जेको मींहुं पवंदो उहा गुनाह वारी बाहि खे ख़त्म करे छॾींदो, गुनाह वारी बाहि खे ख़त्म करे छॾींदो। हाणे मक़सदु छा थियो त इंसान जॾहिं दुनिया में आयो त इंसान खे उहो शैतान लअक़उदन लहुम सिरातकल मुस्तक़ीम जेको शैतान हिन खे गुनाह वारी बाहि जे तरफ़ आणे पियो, तॾहिं रब आख़िरत में हिन इंसान जे लाइ जहन्नम जो बाहि जो इंतिखाब फरमायो। जॾहिं गुनाह हिकिड़ी मासियत उहा बाहि हुई त रब उन ई बाहि खे ख़त्म करण जे लाइ पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मोकिलियो। हाणे मको पाक जॾहिं रूए ज़मीन जी हिकिड़ी दिलि जो उन ई जो मक़ाम ऐं मर्तबो थियो त हाणे अल्लाह साईं उन हीअ मके पाक खे बैतुल्लाह जे रहमत सां नवाज़ियो, मके पाक खे क़ुरान पाक जे नुज़ूल जो मंबअ ऐं मरकज़ बणायो, मके पाक खे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत ऐं सीरत जो मरकज़ बणायो। त हाणे दुनिया जे लाइ जीअं बाहि खे ख़त्म करण जे लाइ पाणीअ जी ज़रूरत आहे, तीअं इंसान जे जिस्म में जेका गुनाहनि जी बाहि पई लॻे त उन बाहि खे ख़त्म करण जे लाइ क़ुरान पाक जी तिलावत, रब जो ज़िक्र ऐं रब जो सजदो ऐं आमाल सालिह इबादत ऐं रियाज़त जी ज़रूरत आहे, जेके इंसान जे ज़ाहिर ऐं बातिन खे गुनाह जी बाहि खां ख़त्म करे हिन जे मथां रब जे रहमत जो मींहुं पिया आणे। जॾहिं तव्हां सां निमाज़ पढ़ंदा आहियूं, ताज़ो इशा जी निमाज़ अवां पढ़ी, इमाम साहब सां गॾु अवां जमायतनि बि सलाम वरायो, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह, सॼे तरफ़ खॿे पासे बि अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह, सलामती हुजे ऐं अल्लाह जो रहमत हुजनि अवां जे मथां। त कंहिंजे मथां सलाम? निमाज़नि जे मथां। ॿियो निमाज़नि सां गॾु जेके रब जे रहमत जा फ़रिश्ता उन निमाज़ में आहिनि, उन रब जे रहमत जे फ़रिश्तनि जे मथां बि सलाम हुजे। जॾहिं इंसान निमाज़ में अची बीठो, अल्लाह अकबर कयई, जॾहिं क़ुरान शरीफ़ जी तिलावत कयई, जॾहिं रब जो आॾो इबादत ऐं सजदे में बीठो त रब जे रहमत जा फ़रिश्ता हिन जे मथां अचनि था। तंहिंजे करे आलिमनि तोखे मसालो ॿुधायो त जॾहिं तूं सलाम वराए त सॼे तरफ़ त पोइ उन इन फ़रिश्तनि जी बि नियत कंदो कर त जेके रब जे रहमत जा फ़रिश्ता आहिनि सॼे पासे खां उन जे मथां बि रब जी रहमत हुजे, जेके खॿे पासे खां मुंहिंजे निमाज़ में रब जे रहमत जा फ़रिश्ता आहिनि उन्हनि जे मथां बि रब जो सलाम ऐं रहमत हुजे। त मक़सदु इहो थियो त बराबरि इबादत ऐं नेकीअ जे करे, क़ुरान ऐं तिलावत जे करे रब जी रहमत जो मींहुं इंसान जे जिस्म जे मथां ईंदो आहे। जॾहिं दुनिया जे अंदरि गुनाह बाहि वांगुरु थियो, बाहि में तकबर ऐं वॾाई हुई ऐं उहा इबादत ऐं नेकी पाणीअ वांगुरु थी वई। हाणे दुनिया ते ॿिनि क़िस्मनि जा इंसान आहिनि। हिकिड़ा उहे इंसान जन ज़िंदगी गुनाह ऐं नाफ़रमानी में गुज़ारी, जेकॾहिं इन खे चओ त रब जो सजदो ऐं बंदगी कर, बजाए तकबर ऐं वॾाई ऐं गुरूर में पियो अचे। पर जेकॾहिं उहो इंसान जंहिंजे जिस्म ते मथां रब जे रहमत जो पाणी पियो, इबादत ऐं नेकी आहे, त उन जे उज़वनि ऐं ज़िंदगीअ में तवाज़ु ऐं निवड़त जहिड़ी ख़ूबी हूंदी। इहो ई मिसाल आहे त दुनिया जे अंदरि आम इंसान जेके फितने ऐं फ़साद में आहिनि, कंहिं इंसान ज़ात जे मथां रहम न पियो अचे, कंहिंजो माल चोराइणु, कंहिं इंसान सां ज़ुल्म करणु, कंहिं इंसान खे क़त्ल करणु, इहा उन हीअ गुनाह वारी बाहि जो असरु आहे। लेकिन रब जा नेक साले बाना उलमा ऐं तुलबा जेके सुबुह शाम क़ुरान जी तिलावत पिया करनि, रब जो ज़िक्र ऐं बंदगी पिया करनि, जेके रब जे सजदे में जंहिंजी ज़िंदगी हुई, जीअं उन इहा बाहि जो ज़िदो पाणी आहे, तीअं हिननि जे मथां जॾहिं रब जे रहमत जो पाणी हो त हिन में तकबर जे बजाए तवाज़ु ऐं निवड़त जी ख़ूबी। त इन जे करे इहो ई मिसाल आहे त नेक साले बाना कंहिं इंसान खे न ईज़ाईंदा आहिनि। जेकॾहिं को हिन खे तकलीफ़ ॾींदो, ईज़ाउ ॾींदो, त हे सब्र जी ज़िंदगी छो पिया करनि, जो हिननि जे मथां रब जे रहमत वारो उहो पाणीअ जो इबादत ऐं ज़िक्र जो असरु। त बहर कैफ़ अल्लाह साईं इंसान ज़ात खे इबादत जो हुकुम कयो, वमा ख़लक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून, इंसान खे इबादत जो हुकुम थियो। इबादतूं ॿिनि क़िस्मनि जूं आहिनि। हिकिड़ियूं उहे इबादतूं जेके इंसान जे जिस्म जे ज़ाहिर सां तालुक़ु रखनि थियूं, अखि सां इबादत जो तालुक़ु, ज़ुबान सां इबादत जो तालुक़ु, कननि सां इबादत जो तालुक़ु, हथनि सां इबादत जो तालुक़ु, पेरनि सां उन या इबादत जो तालुक़ु,
चपन ऐं वात सां इंसान जे इबादत जो ताल्लुक़ु शरीयत जे अंदरि हिकिड़ियूं उहे इबादतूं आहिनि जेके इंसान जे जिस्म जे ज़ाहिरी उज़वनि सां ताल्लुक़ु रखनि थियूं उन्हनि इबादतुनि जो करणु ज़रूरी आहे। निमाज़ जो इंसान जे ज़ाहिर सां हुकुम, तिलावत जो इंसान जे ज़ाहिर सां हुकुम, बैतुल्लाह जे हज जो इंसान जे ज़ाहिर सां हुकुम, रोज़े जी इबादत जो, सहरो इफ़्तारीअ जो इंसान जे ज़ाहिर सां हुकुम, त इहे उहे दीन इस्लाम जूं इबादतूं आहिनि जेके इंसान जे जिस्म जे उन ज़ाहिरी उज़वनि सां ताल्लुक़ु पियो रखनि। तव्हां सां निमाज़ पढ़ी थिए, उन निमाज़ जो ताल्लुक़ु इंसान जे जिस्म ऐं ज़ाहिर सां आहे, त इहे उहे इबादतूं आहिनि जेके इंसान जे ज़ाहिरी जिस्म सां ताल्लुक़ु थियूं रखनि। ईअं ई वरी हिकिड़ियूं उहे इबादतूं आहिनि जेके इंसान जे ज़ाहिरी उज़वनि सां ताल्लुक़ु रखनि थियूं लेकिन उन्हनि खे न करणु इबादत आहे, उन्हनि खे छॾणु इबादत आहे। जेकॾहिं उन्हनि ज़ाहिरी अमलनि खे इंसान छॾींदो त रब जो मुक़रब ऐं प्यारो मानो थी वेंदो। ज़िना इंसान जे ज़ाहिर सां ताल्लुक़ु रखे, क़त्ल करणु इंसान जे उज़वनि सां ताल्लुक़ु रखे ऐं परायो हक़ु खाइणु इंसान जे उज़वनि सां ताल्लुक़ु रखे, बदनिगाही इंसान जे उज़वनि सां ताल्लुक़ु रखे, इंसान खे ईज़ाइणु इंसान जे उज़वनि सां ताल्लुक़ु रखे, सजदो ऐं निवड़त ग़ैरुल्लाह खे इंसान जे उज़वनि सां ताल्लुक़ु रखे, त हाणे इहे इबादतूं तॾहिं थींदियूं जॾहिं इंसान इन्हनि खे छॾे ॾे। ज़िना न करणु इबादत आहे, चोरी न करणु इबादत आहे, बुराईअ जो अमल न करणु इबादत आहे, इंसान खे क़त्ल न करणु इबादत आहे, परायो हक़ु न खाइणु इबादत आहे। जंहिं इंसान इन्हनि ज़ाहिरी अमलनि खे छॾियो इहो इंसान रब जो मुक़रब ऐं प्यारो मानो बणिजी वियो। त दीन इस्लाम ज़ाहिरी तरह सां अवां जे उन जिस्म जे ढांचे सां मर्द ऐं औरत जहिड़े बि तबिके जा इंसान हुआ उन्हनि खे ॿिनि इबादतुनि जो हुकुम कयो। हिकिड़ियूं उहे इबादतूं जन जो करणु ज़रूरी हो, निमाज़ जो पढ़णु ज़रूरी, क़ुरान जो पढ़णु ज़रूरी, ज़िक्र जो करणु ज़रूरी, ज़कात जो अदा करणु ज़रूरी, ख़ैर ख़ैरात जो ॾियणु ज़रूरी, हज जो करणु ज़रूरी। इहे उहे इबादतूं आहिनि जेके ज़ाहिरी उज़वनि सां करणु ज़रूरी आहे। ॿी उहे इबादतूं आहिनि जंहिंखे छॾणु ऐं न करणु उहा वॾे में वॾी इबादत आहे। ज़िना न करणु इबादत, चोरी न करणु इबादत, क़त्ल न करणु इबादत, व्याज न खाइणु इबादत, ज़ुल्म न करणु इबादत, शिरक न करणु इबादत। इन्हनि अमलनि खे छॾणु इहा वॾे में वॾी इबादत आहे। अहिड़े तरीक़े सां इंसान जे दिलि सां बि ईअं ई इबादतुनि जो ताल्लुक़ु आहे। हिकिड़ियूं दिलि में उहे इबादतूं आहिनि जेके इंसान जे बातिन ऐं क़ल्ब ऐं दिलि सां ताल्लुक़ु आहे, जन जो करणु इबादत आहे। तवक्कल दिलि में आणणु उनजी इबादत, सब्र दिलि में आणणु उनजी इबादत, ईसार दिलि में आणणु उनजी इबादत, इंसान सां हमदर्दी उहा दिलि में आणणु इबादत, रब सां तक़वा जो अपनाइणु इहो इबादत। इहे उहे इबादतूं आहिनि जंहिंजो दिलि में करणु उहो इबादत ऐं दीन आहे। ॿियूं दिलि जूं उहे इबादतूं आहिनि जो दिलि में न करणु उनखे इबादत ऐं दीन चइबो। हसद जेको दिलि सां ताल्लुक़ु पियो रखे, नफ़रत जेको दिलि सां ताल्लुक़ु पई रखे, दुनिया जी तमव ऐं लालच जेका दिलि सां ताल्लुक़ु पई रखे, हिरसो ऐं लालच जेका दिलि सां ताल्लुक़ु पई रखे, उहो बुग़्ज़ ऐं साड़, तकबर ऐं वॾाई जेका दिलि सां ताल्लुक़ु पई रखे, इन्हनि खे न करणु वॾे में वॾी इबादत आहे। त पूरे दीन ऐं इस्लाम जो ख़ुलासो जन न्याणियुनि इहा हदीस पाक पढ़ी आहे। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दीन ऐं शरीयत जो इहो लुबे लुबाब ऐं ख़ुलासो आहे त इंसान पंहिंजे ज़ाहिर ऐं बातिन खे रब जे इबादत ऐं नेकीअ में आणे। त रब जी इबादत ऐं नेकी जेका रहमत जे पाणीअ जे मिसाल आहे। ज़िना, शराब, चोरी, गुनाह ऐं क़त्ल, रब जो सजदो न करणु, ज़िमा उन जी निमाज़ खां ग़फ़लत, क़ुरान खां गाफ़िल थियणु, रब जे ज़िक्र खां गाफ़िल थियणु, सजदे खां गाफ़िल थियणु, इहे गुनाह ईअं आहिनि जीअं दुनिया में बाहि जो मिसाल आहे। हाणे इंसान जी मर्ज़ी आहे जो उहो पाण खे बाहि वांगुरु बणाए या रब जे रहमत वारे उन पाणीअ सां इंसान पंहिंजो पाण खे बणाए। अल्लाह साईं तव्हां असांखे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तालीमात जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। जेका हदीस अवां जी ख़िदमत में पढ़ियमि, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त जॾहिं इंसान क़यामत जे ॾींहुं ईंदो, ला तज़ालु क़दमा इब्न आदम यौमल क़ियाम, क़यामत जे ॾींहुं इंसान रब जी बारगाह में हूंदो, हता युसाल अन ख़म्सिन, उन इंसान खां 5 शयुनि जो सुवाल थींदो। अन उमरी फ़ीमा अबलाह, त तूं उमिरि खे कंहिं शइ में विञायो, तूं आया उन उमिरि ऐं उन ज़िंदगीअ सां रब जी इबादत कयई या गुनाहनि वारी बाहि खणी आयो आहे।
व अन उम्रिही फ़ीमा अबलाहो व अन शबाबिही फ़ीमा अबनाहो। तू पंहिंजी फ़ीमा अफ़नाहो, तू उन जवानीअ खे, तू पंहिंजी जवानीअ खे कहिड़ी शइ में तू फ़ना कयो, कहिड़ी शइ में तू ज़ाय कयो। व अन मालिही मिन आइन इक्तसब, तोखे दुनिया ऐं पैसो, लटो कपिड़ो, महल ऐं माड़ी, जेका सुवारी ऐं बिज़नेस थी, 5 रुपया तोखे आया, इहे तू कहिड़े अंदाज़े सां तू इहे पैसा आंदा, हलाल सां आंदई या हराम सां आंदई। पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अद्दुनिया हलालुहा हराम, अद्दुनिया हरामुहा अद्दुनिया हरामुहा इक़ाबुन व हलालुहा हिसाबुन। दुनिया अहिड़ी शइ थी जे हराम तरीक़े सां दुनिया आई त जहन्नम जी बाहि काफ़ी थी, जेकॾहिं हलाल तरीक़े सां आंदो थी त पोइ रुपये जो क़यामत जे ॾींहुं हिसाबु। व अन मालिही मिन आइन इक्तसब, तू पैसे ऐं माल खे किथां गॾु कयो। व फ़ीमा अनफ़क, जॾहिं तोखे माल ऐं मिल्कत मिलियो तू उनखे किथे ख़र्च कयो। आया इसराफ़ में ख़र्च कई, ग़ैर ज़रूरी शयुनि में ख़र्च कई, लग़वियात ऐं बेहयाईअ में ख़र्च कई, या तू इन ई पैसे ऐं माल मिल्कत खे अल्लाह जी राह में या पंहिंजे ज़रूरियात ऐं बच्चनि जी ज़रूरियात में तू ख़र्च कई। पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पंजो सुवाल इहो थींदो, माज़ा अमिल फ़ीमा अलिम, जेतिरी तोखे ॼाण हुई उन जे मुआफ़िक़ केतिरो तूं अमल खणी आहीं। जेकॾहिं अव्हां ॿुधंदड़ इंसान आलिम ऐं सालिहत न थियो, लेकिन अव्हां खे कूड़ जी ख़बर त शरीयत में कूड़ गुनाह, ज़िना शरीयत में गुनाह, व्याज शरीयत में गुनाह, कंहिं इंसान खे ईज़ाइणु शरीयत में गुनाह, इंसान खे क़त्ल करणु शरीयत में गुनाह, परायो हक़ खाइणु शरीयत में गुनाह, जॾहिं इहा अव्हां इंसाननि खे ख़बर पई त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, माज़ा अमिल फ़ीमा अलिम, जन शरीयत जे मसइलनि जी तोखे ख़बर हुई, तू उन जे मथां केतिरो अमल खणी आयो आहीं, तू उन जे मथां केतिरो अमल करे आयो आहीं। तॾहिं हज़रत अब्दुल्लाह इब्न मसऊद रज़ियल्लाहु अन्हु था फरमाइनि, लैसल आलिम बिकसरतिल हदीस वलाकिनल आलिम बिकसरतिल ख़शिया। उहो आलिम नाहे जंहिंखे घणी हदीस, घणी क़ुरान जूं आयतूं, घणा दीन जा मसइला मालूम हुजनि, न आलिम उहो आहे जंहिंखे वधि में वधि रब जो ख़ौफ़ ऐं ख़शियत हुजे, रब जो ख़ौफ़ ऐं ख़शियत हुजे। अल्लाह करीम तव्हां असांखे इन पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तालीमात सां सही निस्बत ऐं तालुक़ अता फरमाए। रब करीम हिन मदारिस खे उन पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अहादीस नबवीअ सां गॾु अख़लाक़ नबवीअ सां बि हमेशह मुनव्वर ऐं रोशन फरमाए। रब करीम तव्हां असां सभिनी जो अचणु विहणु क़बूल फरमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। अल्लाहुम्मा आमीन। या अल्लाह या रहमान या रहीम या हय्यु या क़य्यूम। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। या अल्लाह साईं तू पंहिंजी रज़ा जी ज़िंदगी नसीब फरमा। या अल्लाह साईं तू पंहिंजे इबादत ऐं नेकीअ जी तौफ़ीक़ अता फरमा। अल्लाह साईं मासी ऐं गुनाहनि खां महफ़ूज़ फरमा। अल्लाह साईं असांजे ज़ाहिर ऐं बातिन खे इबादत ऐं बंदगी वारो बणा। या अल्लाह साईं पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ऐं सीरत जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फरमा। या अल्लाह साईं मदारिस ऐं मसाजिद खे हमेशह आबाद फरमा। या अल्लाह साईं तूं असांजी दुनिया आख़िरत रोशन फरमा। ईमान सां रहा, ईमान सां ख़ातूम बिल ख़ैर फरमा। सल्लल्लाहु तआला अला ख़ैर ख़ल्क़ि मुहम्मद व आलिहि व बारक व सल्लम बिरहमतिक या अरहमर राहिमीन।